सुहाग रात के बात बा पियावा नया नोहर कनिया लगे अपना पहुंचल बारे अरे शादी के पहले तो वीडियो कॉल पर बड़ा बोलत रहलो लाइने ना कटता है सब देखाओ तो रहलो बियाह भइल बा सुहाग रात सब कर मनेला हमहू मनावे खातिर आइल बनी काहे रोत रे बोल हमर दीवाना के हमर बड़ा याद आवता दीवाना मरद सामने तोरा इंतजार करता कि कब घूंघटा उठाइबे अच्छा दीवाना के याद करता रे कैसन तोर दीवाना है कि मरद के आगे दीवाना याद पड़ गइल तोरा गोर हाथ से तो लंगरे बा अच्छा लेकिन दिल के बड़ा अच्छा आदमी अच्छा रो तरह के हगली तो के घुसकाई न करा के गोर हाथ के लंगर बा आ दिल के साफे बा तो कौना काम के सरवा दिल के साफ बा जब लंगरे बा तब अरे रउआ तो खुश बानी राउर शादी हो गल आज राउर सुहाग रात बा आज मिली लेकिन हम खुश नहीं थी एजे खाली देह आइल बा लेकिन दिल हमर दीवाना लगे बा अच्छा रउआ आज हमरा संग कुछ कर ली देह मिलल बा लेकिन दिल कबो न मिल पाए अच्छा दिल ना मिली तो बिल मिली नु या अब बताई ना है कहत है कि देह भले आइल बा लेकिन दिल का तू दीवाना लगे कर बाटे आहा मेहरारू कहत या के बोलम हुआ भल ही आई बानी शादी तोह से के बाकी दिल अपन केहू लग धके बिना कसूर के आइल बानी दूर के बदल के अपना अखीन के जवन मन करे लाए राजा बिना दिल के तुए दुल्हीन से जवन मन करे बोलो ये राजा बिना दिल के तुए दुल्हीन से जवन मन बिना दिल के तुए दुल्हीन से हजारों हजार रुपया पुरस्कार अपना मन्नू भैया त्रिदेव भैया राहुल भैया सुभाष भैया अचोला फाइनेंस याद हो गई अब सुधांशु जी से हम पूछब हम
हमार छोट भाई हमारा गोविंदा जी लाल बाजार डोरीगंज हो कोई रहेगा नारायण जी तरह के बना कर रख चेक बाउंस हमने के होई जब रउरे सबके पैसा ले जाके किस्ती भर दे को बता शुभम भैया हमरा झल्लू राजा जी बानी नारायण जी बना के रख वाह माई बाप खातिर से नूर मंगिया में डाल के आइल पानी जियते ऊपर जनवे निकाल के नरसिंह भाई रवि जी सुमित भाई अरे माई बाप खातिर से नूर अरे मंगिया में डाल के आइल बानी जियते ओकर जनमे निकाल के फिर हमरा अंकुर भैया बालू माफिया बानी 500 हमरो का 500 रिमझिम का भी पुरस्कार दिले बानी अंकुर भैया का स्वागत करने जान कैसे होई उतरोई रोई जान कैसे होई उतरोई रोई काटत होई रात दिन के जवन मन करे कोलये राजा राजा बिना दिल के तुए दुल्हीन से जवन मन करे कोलये राजा बिना दिल के तुए दुल्हीन से कुणाल जवन अभी बहुत मौका मिली नाचे के में त्रिदेव भैया शुभम भैया नमा भैया रंजीत राय भैया बानी अच्छा बनियापुर मुखिया जी हमारा 1000 रुपया पुरस्कार दिल बानी रंजीत भैया के अपना पौ लगे कहने अवधेश राय भैया अविनाश राय भैया गरखा एक पहले भी 2100 रुपया पुरस्कार दिले फिर 1000 रुपया पुरस्कार दिले बानी भैया के अपना स्वागत कहने गीत गाई प्रणाम कहने तने ऊपर चल सब ना अच्छा नहीं खेला आ जाए गीत है सब आ जाए ना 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 ये कैसे हो जाए जब हम जान गए नहीं तब नीचे खड़ा होकर देबा निमन गीत गावल जी तो केहू आ जाए अविनाश भैया बानी हमारा दोनों भाई हमारा ऊपर आ जाए अच्छा नहीं खेला
आई ना है ना रहो आ हा हा एमे तहार का गलती बा एमे तो तू अनजाने बारो हल चलियो जी तो तोहके करब ना माना गलती तहार एमे नइखे चारो आना अरे हल चलिया जी तो तोहके अरे करब न माना गलती तोहार एमे नइखे चारो हमरो के पूरा मंडली के आशुतोष भाई हमारे पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे हमारे अनूप भैया बनी मंच उद्घोषक और भोजपुरी में 5 गो निमन मंच उद्घोषक खोजल जा तब बलिया जिले में हमारा अनूप भैया बनी एगो हमारे शिष्य बारे प्रशांत गिरी सबके आवाज बोले ना तो मैं रवि रंजन भैया विकी तिवारी भाई हमारा मुकेश राय भैया आहा चाहे अपना लो या घर से निकालो चाहे अपना लो या घर से निकालो चाहे खिया दो जौहर कीन के जवन मन करे बोले राजा राजा बिन दिल के तुए दुल्ही जवन मन पर कोलये राजा बिन दिल के तुए